<involved> in <language> किदा पहले ही बताया ये सब टेक्निकल चीजें मैंने बता दी क्योंकि हर स्ट्रीट का अलग-अलग एक काम रहता है उनका एक अलग क्राइटेरिया रहता है आप मुझे तुरंत अभी पूछेंगे कि इसका क्या करोगे इस तो ऐसा तो मैं फाइनल अथॉरिटी तो नहीं हूं मैंने थोड़ा कांडवा क्योंकि थोड़े राही ही एक खबर सब तो पहले

ਉਹਨਾਂ ਨੇ ਜਿੱਥੇ ਜਿੱਥੇ ਹੜਾਏ ਨੇ 25 ਮੰਤਰੀ ਆ ਪੰਜ ਚਾਰ ਦਿਨਾਂ ਬੇੰਦੇ ਬੰਦੇ ਤੁਰ ਰਹੇ ਨੇ 21 ਤਰੀਕ ਨੂੰ ਉਹਨਾਂ ਦੇ ਮਿਜ਼ਿਕ ਖਤਮ ਹੋ ਜਾਊਗੀ ਔਰ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਮੈਂ ਖਾਸ ਤੌਰ ਤੇ ਧੰਨਵਾਦ ਕਰਦੀ ਆਂ ਇਹ ਤੀਜੀ ਵਾਰੀ ਚੋਕੇ ਮੇਰੇ ਸੰਸਦ ਬਣੇ ਨੇ ਇਹਨਾਂ ਦੀ ਜ਼ਰੂਰ ਲੋਬੀਆ ਕਬੀ ਹੋਣੀ ਇਹਨਾਂ ਦਾ ਸ਼ਹਿਰ ਮਹਾਰਾਸ਼ਟਰ ਦੇ ਵਿੱਚ ਹੈ ਔਰ ਪੂਰਾ ਗ੍ਰਾਮੀਣ ਖੇਤਰ ਸੁਬਾਹ ਤੋਂ ਉਹ 7 ਘੰਟੇ ਗੱਡੀ 'ਚ ਬੰਬਈ ਆਏ ਔਰ ਤੋਂ ਫਿਰ ਕੱਲ ਸਵੇਰੇ ਇਹਨਾਂ ਨੇ ਜਹਾਜ਼ ਫੜਿਆ ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਆਏ ਔਰ ਤੋਂ ਸਿੱਧੇ ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਤੋਂ ਅਸੀਂ ਇੱਕ ਨੌਰ ਮੰਲਕੇ ਦਾ ਦੌਰਾ ਕੀਤਾ 7 ਵਜੇ ਰਾਤ ਦਾ ਸੋ ਅੱਜ ਸਵੇਰ ਦੇ ਨਿਕਲੇ ਹੋਏ ਇਹਨਾਂ ਨੇ ਅਸੀਂ ਸਨੌਰ ਮੰਲਕੇ ਦੇ ਗਏ ਚਾਰ ਪੰਜ ਥਾਂ ਜਿੱਥੇ ਇਕੱਠੇ ਹੋਏ ਥੀ ਉਸ ਦੇ ਬਾਅਦ ਅਸੀਂ ਇੱਥੇ ਹੋਏ ਇੱਕੋ ਇਹ ਸਿੱਧੇ ਦਿੱਲੀ ਨੂੰ ਰਵਾਨਾ ਹੋ ਰਹੇ ਨੇ ਕਿ ਕਰ ਲੈਣਾ ਹੈ ਆਪਣੇ ਖੇਤਰ ਦੇ ਵਿੱਚ ਫੇਰ ਜਾਣਾ ਹੈ ਪਰ ਜਾਣ ਤੋਂ ਪਹਿਲੇ ਜੋ ਰਿਪੋਰਟ ਇਹਨਾਂ ਨੇ ਅੱਖੀਂ ਦੇਖੀ ਜੋ ਬਿਲਕੁਲ ਪੂਰੀ ਸਮਝ ਗਈ ਹੈ ਇਹ ਕਰਨਗੇ ਇਹ ਇਹ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਣਗੇ ਮਾਰੇ ਮਾਨ ਸਰ ਅਤੇ ਸਭ ہمارے ਦੁਸਤ ਕੋਰਡੀਨੇਟਰ ਸਾਹਿਬ जैसे यहाँ पे रानी साहब ने बताया कि पिछले हफ्ते आदरणीय प्रधानमंत्री जी पंजाब आए थे उन्होंने सोलह सौ सो हज़ार करोड़ का पैकेज भी सेंक्शन किया हुआ है लेकिन उसके बावजूद प्रधानमंत्री जी की इच्छा थी कि सभी राज्य मंत्री क्षेत्रों में जाए और वहाँ से किस वहाँ सभी किसानों के साथ बात करें प्रैक्टिकली जो ग्राउंड की परिस्थिति है या जो दिक्कतें किसानों को तो आ रही है उसे समझ के वो उन्हें रिपोर्ट करें इसलिए हम कल से सभी विलेजेस में जाके सभी गांव में जाके किसानों से हम बात कर रहे हैं और जो मुझे ध्यान में आया मतलब तो मैंने पिछले गांव में यही बताया कि सबसे बड़ा जो तो मसला है यहाँ पे कि नदियों का है जो तीन नदियाँ यहाँ से बहती है और उसके कारण उसका ठीक से मैनेजमेंट यहाँ पे हुआ नहीं अभी तक तो उसके कारण हर साल या कुछ सालों के बाद यहाँ के किसानों को बाढ़ का सामना करना पड़ता है को भी बताया कि को तो जो किसानों ने मुझे दिया जो भी लेटर दिया है और जो भी मेरे समझ में आया जो मैंने बातचीत करके सबसे समझाऊंगी तो लेकिन उसके बावजूद भी एक काम मैं करने वाली हूँ की जो कंसर्ट uh, मिनिस्ट्री है जैसे वाटर रिसोर्सेज मिनिस्ट्री है उसके मिनिस्टर सी आर पाटिल साहब जो गुजरात से आते हैं तो मैं उनसे भी पर्सनली मिलकर ये सब बात रोकूँगी क्योंकि जो ध्यान में आ रहा है क्योंकि दो स्टेट का ये मसला है और इसलिए ये सॉर्ट ऑफ नहीं हो पा रहा है तो इसे सेंट्रल के लेवल पे दोनों राज्यों के मिनिस्टर या ऑफिसर को दिखा के परमानेंट सोल्यूशन इसके ऊपर कैसे निकाल सकते इसलिए मैं ये आने वाले दस पंद्रह दिन में जैसे भी होगा तो एक मीटिंग में अरेंज करना करवाने की कोशिश करती हूँ कि जिससे कुछ ना कुछ परमानेंट सोल्यूशन इसके ऊपर रहता है जब तक तो आप पहुँच के अपने किस अपने खेत का पूरा सर्वे कर लीजिए और जो भी रिपोर्ट बनेगा उसके बाद केंद्र सरकार की तरफ से यहाँ पे मदद दी जाएगी इसी बात यहाँ के किसानों ने मुझे बताई कि खेत में मतलब जो हमारा क्रॉप है वो पूरा दिख रहा है लेकिन उसके दाने ख़राब हो चुके हैं क्योंकि उसको कीचड़ और पानी लग चुका है और मार्केट में कोई लेता नहीं है तो आप कोशिश कीजिए कि उसे हंड्रेड परसेंट नुकसान वहाँ पे बताया जाए तो वो भी आदेश मैंने यहाँ के कलेक्टर को भी कर करती है कि आप कोशिश कीजिए कि किसानों का हंड्रेड परसेंट वहाँ पर नुकसान जाए जिसके माध्यम से किसानों को पूरी मदद मिल जाए तो जो मोटा मोटा जो मेरे ध्यान में आया कि सबसे बड़ी समस्या नदी की है तो जल जल होना कि अगर तो ये की जाए तो लगता कि आने वाले दिनों में यहाँ कुछ बाढ़ की स्थिति वापिस होगी और जो गाँव में कहीं घर भी डूब गए तो उसका भी सरकार आदरणीय पी एम साहब तक पहुँचेगी मेरी तरफ से उसकी कोई दो राय नहीं और आज आप सब तो लोगों के भी मैं आभार व्यक्त करती हूँ कि कल से मैं यहाँ पे हूँ आप सब आप सब लोगों को मिलने का मुझे मौका मिला पहली बार मैं पंजाब में आई लेकिन आप सब लोग लोगों से मिलने का मुझे पहली बार मौका मिला आपसे बातचीत करके मुझे भी काफ़ी अच्छा लगा और जैसे मैडम ने बताया कि मैं भी एक ग्रामीण क्षेत्र से आती हूँ मैं भी किसान की बेटी तो मैं भी समझ सकती हूँ कि बनने के बाद किसानों को कितना बड़ा सफर होना पड़ता है कितना बड़ा नुकसान में पड़ता है तो मैं दिला रही मेरी तरफ से पूरी कोशिश रहेगी कि ज्यादा से ज्यादा आपको मुनाफा हो जाए ज्यादा से ज्यादा मुनाफा आपको मिले जल्द से जल्द जो आपकी इश्यूज में परमानेंटली इश्यूज प्रशासन नु तक गुफ्तियां कल प्रशासन मीटिंग हुई है ਇਥੋਂ ਜਿਹੜੇ ਕਮੇਟੀ ਦੇ ਮੈਂਬਰ ਗਏ ਸੀ ਬਹੁਤ ਵਧੀਆ ਵਧੀਆ ਸਾਡੀ ਜਿਹੜੀ ਮੀਟਿੰਗ ਹੋਈ ਆ ਤੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਸਾਡੇ ਹਰ ਇੱਕ ਪੁਆਇੰਟ ਤੇ ਬੋਲ ਦਿੱਤੀ ਆ ਤੇ ਸਾਨੂੰ ਆਸ਼ਵਾਸ਼ਣ ਵੀ ਦਿੱਤਾ ਤੇ ਜਿਹੜਾ ਤੁਹਾਡਾ ਮਸਲਾ ਦੱਸ ਦੇਣ ਦੇ ਵਿਚ ਵਿੱਚ ਅਸੀਂ ਪੂਰਾ ਪਲਾਨ ਕਰਕੇ ਸਰਕਾਰ ਨੂੰ ਭੇਜਾਂ ਦੇਣ ਵਾਲੇ ਜਿਲ੍ਹਾ ਚ ਕਲਕ ਜਿਹੜੀ ਜੀ ਜੀ ਵੱਢ ਕੇ ਕੰਟ੍ਰਕਟ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਪਹਿਲਾਂ ਅਸੀਂ ਆਪਣੇ ਖੇਤਾਂ ਦਾ ਜਿਹੜਾ ਕਬਜ਼ਾ ਲੈ ਕੇ ਆਪਣਾ ਕੰਮ ਸ਼ੁਰੂ ਕਰਦਾਂਗੇ ਸੋ ਅਸੀਂ ਫਿਰ ਡੀਸੀ ਸਾਹਿਬ ਨੂੰ ਬੇਨਤੀ ਵੀ ਕੀਤੀ ਸੀ ਕਿ ਤੁਹਾਡੇ ਪ੍ਰਸ਼ਾਸਨ ਤੋਂ ਐਸਡੀਐਮ ਸਾਹਿਬ

ਕੁਝ ਨਾ ਕੁਝ ਫਾਇਦਾ ਕਰਨਾ ਹੀ ਹੈ। ਔਰ ਪੰਜਾਬ ਦੇ ਵਿੱਚ ਹਰ ਕਿਸਮ ਦੇ ਇੰਦਸਰੀਕ ਸਭ ਤੋਂ ਜ਼ਿਆਦਾ ਸਾਰੇ ਕਿਸਾਨ ਹੈ। ਸ਼ਹਿਰੀ ਨੇ ਸਾਡੇ ਗਰੀਬ ਮਜ਼ਦੂਰ ਵੀ ਹੈਗੇ ਨੇ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹ ਸਾਰਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਵੀ ਔਖਾ ਸਮਾਂ ਦੇਖਣਾ ਪਿਆ ਕੱਢ ਚਲੇਗੇ ਨੁਕਸਾਨ ਹੋ ਗਿਆ ਟੁੱਟ ਗਏ ਥੇਣਾ ਆ ਗਈਆਂ ਇਹ ਸਾਰੀਆਂ ਗੱਲਾਂ ਇਹ ਲੈ ਕੇ ਜਾ ਰਹੇ ਨੇ। ਸੋ ਇੱਕ ਵਾਰ ਹੀ ਸਾਰਿਆਂ ਦੇ ਮੇਰੇ ਮਦਰਵਾਦ ਕਰਨੀ ਕਿ ਤੁਸੀਂ ਇਹ ਮਦਦ ਨਹੀਂ ਲਈ ਉਹ ਬਤਵਾਨ ਕੇ ਬੇਨਤੀ ਨਹੀਂ ਕਰਦੇ ਕਿ ਬਹੁਤ ਦਿਨ ਹੋ ਗਏ ਹਮ ਪਾਣੀ ਨਹੀਂ ਚੱਲਿਆ ਹੁਣ ਇਹ ਕਰਨਾ ਅਸੀਂ ਚੱਕੀਏ ਔਰ ਆਪਣੇ ਤੁਸੀਂ ਕੰਮ ਕਾਜ ਦੇਖੋ ਅੱਗੇ ਔਰ ਇਹ ਜਿਹੜੀ ਤੁਹਾਡੀ ਗੱਲ ਹੈ ਇਹ ਅਸੀਂ ਜ਼ਿੰਮੇਵਾਰੀ ਲਾ ਕੇ ਮੰਤਰੀ ਜੀ ਦੇ ਨਾਲ ਸਾਥ ਦੇਣ ਗਿਆ